नमस्ते, जय जोहार संगी हो, आप सबके स्वागत हे मोर एक नवा वीडियो मा। त संगी हो, आज के नवा वीडियो में आप मन ला बहुत खूबसूरत जलप्रपात देखा संगवारी हो। और वो जलप्रपात संगी हो यहाँ से लगभग 40 से 45 किलोमीटर की दूरी पर है। त संगवारी हो, मैं अभी पहुँच गया हूँ बिलासपुर शहर से लगभग 8-9 किलोमीटर आगे। देख सकत हो यहाँ कने बोर्ड लिखे हे, ये रास्ता आगे संगी हो मुंगेली वाला जा रोड है। और हमन आए हैं साथी हो ये तरफ से जो जाथे बिलासपुर वाले रास्ते भी आए हैं। तो रविंद्र भाई, हमन कहाँ जाथन आज? हमन आज जाथन औरापानी घूमे। औरापानी वाटरफॉल। वाटरफॉल। तो चला संगी हो, बहुत मस्त जगह है संगी हो। वीडियो शुरू करत हन, अब चला आप मन ला वाटरफॉल औरापानी दिखाबो। और संगे तो साथियों, सफर जारी कर दे हन, ये देख सकत हव। तो ये रास्ता के बात करें संगवारी हो, तो ये जो रास्ता है, ये जाथे मुंगेली तखतपुर वाले रास्ता है। अब हमन ला जाना है ये तरफ, जो कि ये रास्ता जाथे अमरकंटक। लिखे है, आप देख सकत हव बोर्ड में, यहाँ कनी लिखे है कोटा 22 किलोमीटर, रतनपुर 41 किलोमीटर, लोनी 56 किलोमीटर। तो ऐसे कुछ रास्ता, यही रास्ता से हमन आगे बढ़बो। यही रास्ता में साथी हो औरापानी वाटरफॉल बहुत मस्त। और ये देखा साथी हो, हमन पहुँच गए हन कोटा। अब आप मन देख सकत है बोर्ड में, यहाँ पे सब जगह जाके रास्ता के बताए गए है। ये देख सकत हो, यहाँ लिखे रतनपुर 19, लोरमी 34, बिलासपुर 31 किलोमीटर आगे सकरी, ऐसे कुछ हवा रास्ता। तो ये हरे कोटा के चौक, का चौक है भाई रविंद्र? जय स्तंभ चौक। नाका चौक भी बोले जाथे। हाँ। ये हो, ये जो रास्ता है रे रतनपुर जाए वाले रोड है, और हमन ये तरफ जाबो, ये हरे बेलगहना जाए वाले रास्ता है। और ये रास्ता के बात करें साथी हो, तो ये रास्ता जाथे लोरमी, पंडरिया, कवर्धा जाए वाले रास्ता है। तो साथी हो, जैसे अपन आहू तो आगे जाना है, तो ये रास्ता आप मन ला जाना है, जो बेलगहना वाला रोड है, यहीं पर यही रास्ता जाथे साथी हो, लेके सीधा औरापानी वाटरफॉल। संगी हो, बीच में खाना वाना खा बर यहाँ पे फौजी ढाबा है। और रास्ता तो आप मन देखत हव कितना सुघर है। तो साथियों, जैसे ही शहर के चकाचौंध से जब बाहर निकलता तो जंगल के प्राकृतिक नज़ारा देखे में बड़ा अच्छा लगथे। देख सकत हव कितना मस्त है। तो साथियों, ये आप मन देखत हव ये वीडियो में, ये हरे कोरी डैम, देख सकत हव। तो ये हरे कोरी डैम। ये देखा संगी हो, ये हरे सेमरिया गांव, और सेमरिया गांव से थोड़ा सा आगे जाके बाद मुड़ना है, जो औरापानी वाटरफॉल जाए बर एक रास्ता है। तो रास्ता ला आप मन दिखाहूँ, आप वीडियो में बने रहा। संगवारी हो, देख सकत हव, रोड तो बढ़िया है, पक्की सड़क है, और इसी के नज़ारा देखा साथी हो, तो ऐसा कुछ नज़ारा है। यहाँ पर बोर्ड टांगे हे, औरापानी जलाशय पहुँच मार्ग दूरी 4 किलोमीटर के हे, जो कि ये तरफ जाना है, 4 किलोमीटर के अंदर में हवय। और साथी हो, ये रास्ता जाथे सीधा बेलगहना वाले रास्ता है, और हमन आ रहे हैं ये तरफ से, जो कि कोटा और बिलासपुर वाले रास्ता है। तो चले रविंद्र भाई, आगे के सफ़र भी हमन दिखाई। लगभग 4 किलोमीटर के सफ़र अउ तय करना है, कैसे का है, हमें आप होती हमन देखबो। ये देखा साथी हो, कितना सुंदर दिखत हे पहाड़ हा। और एक तरफ के देखा साथी हो गाँव का। रविंद्र भाई, कैसे लगत हे सामने पहाड़ दिखत हे? एकदम बढ़िया लगत हे भैया, देख के बहुत आनंद आत हे। अभी हमन वहीं जाबो भी ना। बहुत अच्छा लगत हे देख के। देखा साथी हो, रास्ता देखा, इतनी बड़ के रास्ता थोड़ा ठीक ठाक नहीं लगत हे। ये देखा, तो ऐसा कुछ रास्ता हवय। ये देखा साथी हो, ये हरे रास्ता औरापानी पिकनिक स्पॉट जाए के रास्ता। देखा कतना मस्त रास्ता तो नहीं है, कतना देखा इसे रास्ता हा। ये देखा रे, हो कितना खराब रास्ता है। ये तरफ शासन प्रशासन ला ध्यान देना चाहिए, पर्यटन विभाग वाले मन ला, कि रोड ला बना दे जाए, जहाँ जहाँ पिकनिक स्पॉट है, झरना वरना है, बनाना चाहिए। देख सकत हो कितना रोड ह खराब है, बाइक मन बड़ा मुश्किल से आथे। देखा, देखा, इतना खतरनाक रोड बने बने हे, लेकिन शासन प्रशासन ले चीज़ में ध्यान देना चाहिए, एला बनवाना चाहिए। बहुत से पर्यटक मन ए क्षेत्र में आत रहिथे देखे बर। ये देखा, बहुत ही खराब हालत है। तो साथियों, अब हमन पहुँचने वाले हन, देख सकत हव रास्ता ल अइसन हवय, खड़बड़ खड़बड़ रास्ता म आए हमन। ये देखा, बहुत से पर्यटक आए, अइसे लगत हे कार वार सब खड़े हे लाइन से। ये देखा, संगी हो, हमन पहुँच गए हन औरापानी वाटरफॉल। तो आप देख सकत संगवारी हो, औरा पानी में जो वाटरफॉल बनथे, वो जो पहाड़ दिखथे, वो तरफ बनथे। ओखर पहली संगवारी हो, देख सकत हे, ये छोटे से डैम हे, जहाँ पे लोग मन देखत हे कि अब सब सेल्फी उल्फी लेत हे ऐसे, तो ये जगह हे। तो वाटरफॉल हमन ला देखना संगवारी हो, तो थोड़ा आगे हमन ला अउ जाना हे। तो चला, आप मन ला मैं वाटरफॉल की तरफ ले चलत हूँ और दिखात हूँ कि कितना वाटरफॉल में कितना पानी गिरत हे। तो संग साथी हो, देख सकत हव, एकन के नज़ारा कुछ अइसना हवय। अउ एती साथी हो, देखत हव, अभी पानी ज़्यादा नहीं भरे हे अउ लोग मन वो तरफ सब घूमत हे, सेल्फी लेवत हे। तो अइसन कुछ नज़ारा हे ये मेरा के। तो चला चलथन साथी हो, देखत हन कि औरा पानी मा जो वाटरफॉल हे, ओमा कितना पानी आवत हे, गिरत हे। तो वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहा। तो वीडियो ला मैं यहीं तक रखत हूँ। एक नवा वीडियो में, एक नए जगह में, एक नए लोकेशन हम फिर मिलबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।